एगो हनुमान जी के गाई ओकरा बाद ठकुरी बाबा के कुछ आशीर्वाद मांगे खातिर 2 लाइन विषय वस्तु के भी गीत हुई। हनुमान जी के भजन तो ढेरे याद कैले बनी। उनका पर स्वागत गीत गाई। इलय हमरा बलिया जिला के आन बान शान तो बहुत गायक बाड़ो, बहुत ब्यासी लोग बानी, लेकिन गोपाल चाचा के लय कभी गाड़ी में याद कोई नहीं है। सोचने वही लय हनुमान जी के गा दिए कि सैया छुट्टी लेके आवत बाणन घरा बहरा से फोन आई। लेकिन भक्त हनुमान जी से कहतरन के हनुमान जी रौरे ऐसा देवता है कि रौरा सब जानता नहीं। सरस्वती जी विद्या दी है, लक्ष्मी जी धन दी है, बाकी रौरा ऐसा देवता बनी बुद्धिहीन तनु जानी के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देह मोहि हरहु कलेश विकार। ऐसे रौरा के ना गोहराई तो हमारो मन संतुष्टि ना हो। ऐसे कहतनी कि बजरंग बली के दहिया लाले लाल बा अगाधवा विशाल बा। बजरंग बली हनुमान जी के दहिया लाले लाल बा अगाधवा विशाल बा। बजरंग बली हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल। बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल। हमारा बड़का भैया कोर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल बा। बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। हमारा ब्लॉक प्रमुख मुरली छपरा प्रमुख साहब के बहुत बहुत आशीर्वाद मिलल बा। बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। बहुत बहुत रंग हनुमान जी और हम कतना बड़ाई कर राम जी के दूत मैया योजनी के पूत राम जी के दूत मैया योजनी के पूत राम जी के दूत मैया योजनी के पूत कि रौर नाम जानत दुनिया जहान बा गदवा विशाल बा। रौर नाम जानत दुनिया
पुरस्कार पूरे करण छपरा के तमाम भगवान रूपी श्रोता दर्शक सबका ओर से आई हमरा के झलन भैया आशीर्वाद दिले बनी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा कि रौरा नाम जनम दुनिया जहान बा बतावा विशाल बाना रौरा नाम जनम दुनिया जहान बा बतावा विशाल बाना अंत में भगवतरन के बाबा 2 मिनट और कह दे का कि रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी कोई नी केहू लौकत है गो ना कि रौरा लंका में कोई नी जाके सिया सुधी पैनी कि रौरा लीला राप चंदन लाले लाल बा गदवा विशाल गदवा विशाल प्रेम से बोली एक बार बजरंग बोली की जय हो। माधवेंद्र गैस एजेंसी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिला।